15 ले, 16 ले, 17 ले, 18 ले, 20 ले, और के ताऊ की दुकान लेवेगी? अगड़ पड़ोसी न्यू चाहवैं, इकै ना क्याहें की चाह हो रै, घर का हो जा ऊँट मटीला, इकै ना छोरे का ब्याह हो रै। कड़वा बोलै, काळजा छोलै, ना तड़पै ना घाव हो रै। अपणा मारै गेरै उड़ै, धूप नहीं जित छां हो रै। आज ब्याह की जगह मौत पै लाड्डू बाटणिया रह रे सैं। आ गया बुरा जमाना, मतलब गाठणिया रह रे सैं। अरे करके कॉल करार, टैम पै नाटणिया रह रे सैं। पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालन विकास मंच यूट्यूब चैनल पर अजय बिंद रोली की तरफ तै सारे भाइयां नै राम राम भाई। और आज देखिए, रात का टाइम है, लेकिन भाई नै लाइट लुइट लगा के ऐसा माहौल बना दिया है, चाहे क्रिकेट का मैच करवा लो आज पवन डेयरी फार्म पे। पवन भाई, राम राम है। ये राम राम भाई। क्या करे तू अड़ै? ओ, का कहूँ था भाई, भर लिया और इशारा ना तो के मेरे भाई, मैं वीडियो में के इशारे करा थे मेरे भाई। हैं? अच्छा। इशारा तै काम थोड़ी चालै भाई। अच्छा, हैप्पी तो होक्के की कहूँ। हैप्पी तो होक्के की कहूँ था भाई। पवन भाई, राम राम। सारे भाइयां नै, बड्डे छोट्यां नै, काके ताऊआं नै, बाहर कंट्री देखण आळ्यां नै, फौजी भाइयां नै, सारयां नै पवन लजवाना की तरफ तै हाथ जोड़ के राम राम, नमस्ते। तो आज जो मन्नै स्टार्टिंग में बात बोली थी, हाँ। करके कॉल करार, टाइम पे हाँ भाई जी। नाटणिया रह रे सैं। नाटणिया के भाई साहब, किसे का ब्याह उठ के न, 1 मिनट में बरात आई हुई रह जा, न्यू के हमारा कोन्या ब्योंत, अपणी नै ब्याह ले। खूब दुनिया हो रही है भाई। बिल्कुल भाई। सारी उम्र साझी रह जाए बेचारा, उसका कमा ले, कमाए जा, कमाए जा, कोई बात नहीं। न्यू कह टेम पड़े पर मेरी छोरी का ब्याह रहा है, कोई बात नहीं, ब्याह देंगे, मैं बैठा तन्नै के आंट है। सही बात। लेकिन जब बरात आ जाए, जब ना हो, खड़े पायां धरती पाटै। पाटेगी भाई। न्यू बोला, पहला धरती जब पाटै को हाँ भर के नाटै सै, दूसरे धरती जब पाटै को थूक के चाटै सै, अर दाऊं धरती जब पाटै। आज थूक के चाटणिये घणे हो रहे हैं भाई। सच्चाई है भैया। आज का टाइम में थूक के चाटणिये तुरंत का लिप्या देखें, पुराणी बातां नै भूल जाएं लोग। आज नया साहूकार ऊपर आ ना जाओ, बस उसे के नमस्ते हैं भाई। सच्चाई है या चीज तो भाई। देखिए पवन भाई, अपणा को कॉल करार झूठा तो नहीं पड़्या है। सुण भाई अजय, देखूं तो परमात्मा ती जान देणी है, बड्डे ती कहणा है। आज ती कहण का मतलब छोटे तै बड्डे ती, माड़े टाइम में लोगां नै म्हारे पे इतना ठाडा विश्वास था कि न्यू कह दिया ना पुन्न नै, 100 का भी नहीं रखा, किसे का ना खाओगा, घर तक खुआ खा सका, खाणिया में तो नहीं है। अच्छा जी। और भगवान की दात है, नीत भी आ रही है अजय भाई, कोई बात नहीं, आज के दिन खाणिया बड़ा ना, देणिया बड़ा भाई। देणिया बड़ा है। देणिया बड़ा भाई। देखिए भाई, देखो तो कर्म हो अपणा, क्योंकि मांगण आळे भी हाथ हैं और दान करण आळे भी हाथ हैं। वो कर्म है, किस्मत है, कौन तो मांगेगा और कौन देगा। आपां तो एक बात सोचा राजे भाई, राजे महाराजा में रामचंद्र भगवान बरग्यां में 14 साल का बनवास काटणा पड़ गया था। आपां तो इंसान हैं यार, अपणा में दुख दर्द असली में होंगे। गांडू तो चाहे तो फांसी ले जा, चाहे अपणे गोली बगा जाएगा। सही बात है भाई। देखो, एक चीज और बताऊं भाई, कई कहेंगे भाई, ऊं तो ज्ञान की सब कब्जी बैठी पड़ी है। हाँ। पर दो बात जिसी म्हारे याद है भाई, आपां भी बता द्यां। जिस टाइम पर राम के राज तिलक होणा था, ठीक उसे टाइम पर बनवास जाणा पड़ा था। टाइम घड़ी कब किसकी बदल जा। खातर? भाई खातर। बेरा नहीं लागता। भाई खातर भाई। भाई खातर। भाई खातर गया था। भाई शब्द इसा हो है, माननीय नै मुंह तै भाई लिकड़ गया तो बहुत बड़ी बात है भाई। बहुत बड़ी बात है, सही बात है भाई। तो पवने भाई, कई भाई कमेंटां में कहे, "तम लड़्या क्यों करो?" तू के कहे, भाई कहे के दुश्मन? ना, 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 मेरी बात सुन। अपणी के लड़ाई है मेरे भाई? आपां तो तेरे स्यामी लड़ लेंगे ना। तो अजय भाई किसे की पीठ पाछे ती बुराई करी है ना करां। कहणा है, मुंह पे बैठ्या होगा ना, चाहे 10 आदमी में बैठ्या, उड़ै कह देंगे, "तू अच्छा के भूंडा है", कोई बात नहीं, उड़ै ही रूसा मनाई हो लेगी। पाछे तै ना काट पाँच किसे की करी ना करां। बुराई होया करै सब तै बड्डी, जो किसे की पीछे तै बुराई ना, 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 वो अपणा धंधा तै टाइम नहीं लगता। तो भाई, पशुपालन में बात कर लेते हैं। आज पहली वीडियो है पवन की जो सिंगल पशु की वीडियो होगी। सिंगल पशु की भैया, जुकर ला ले इब्बे आई है, जेर जार गेर के, इसका 5-7 किलो खीस लिकड़ रहा है जी। अच्छा जी। हाँ भाई जी। कौन से ब्यांत की है भैया? भाई साहब, मालिक नै दूसरे ही कह के दे रखी है, हो चाहे या तीसरे भी। अच्छा, दूसरे ही कह के दे रखी है। हाँ। ये वजह से बीरी का थोबड़ा थाबड़ा भी दिखाइए भाई। ठीक है डॉक्टर साहब, आज ल्याऊं मैं 25 किलो वाली बाल्टी न्यूट्री डाइट की। चाल भागवान, इब न्यूट्री डाइट ल्यावेंगे। पशु चाहे छोटा हो या बड़ा हो, सभी पशुओं को न्यूट्री डाइट जरूर खिलाएं। न्यूट्री डाइट खिलाने से आपका पशु समय पर नए दूध होगा, बांझ नहीं होगा और छोटे पशु जल्दी तैयार होंगे। मतलब इसका मुंह दिखा दे भाई, ताकि भाई, कई भाई अंदाजा भी लगा ले भाई, हाँ, कौन से ब्यात की है। तो तीसरे ब्यात की पवन के हिसाब से या? हाँ, आपां तीसरे ही मान के ल्या रहे, हाँ, वो न्यू कहे भाई दूसरे की। तीसरे की मान के ल्या रहे। हाँ, आपां तीसरे ही मान के ल्या रहे। आज एक और बात मानण की सुन ले। इसती 1 मिनट में मुर्रा बना देंगे। देख, पूंजड़ देख ले इसका। हाँ, बिल्कुल। भाई साहब, काला तेल की बाल्टी में डबोड़ा नबोणा है। अच्छा। या है दूसरे की, एमसील के सींग, खुला ल्योटा है, इसे का वही 3 लाख भाव हो जाएगा। लेकिन भाई साहब, तेरे ती आज भी और पहले भी एक ए बात कह रखी है, पछला चाहे किमे इसके गेल ऊपरा तली हो रहा हो, आड़ै आए पाछे इसका किमे न किमे नया ही लिकड़ सके है। जो कहने का मतलब खोट है, खूबी लिकड़ेगी, वा सबने दिखेगी। एसेसरी ना करें अपने फार्म पर ले आके। आपां तो भाई साहब घणे आदमी आ जाए अपने धोरे, भाई जसवीर या मैसेज करिए और आने फोटो दिखाइए। या गाभण बिके थी भाई साहब, आपां ने बेची कोन्या, दुनिया ने पूछ लिया, 10 गाहक आए होंगे, न्यू कहा भाई, या फूल दिखावे है। अच्छा जी। और फूल भी कोड पे दिखावे, रात रात ने दिखावे भाई। अच्छा। दिन में जाओगी तेरा फूल नहीं दिखाओगी, रात ने मैं फूल दिखावे। अच्छा, रात आपां ने न्यू बता गए, मखा भाई ब्याह पाछे खरी करके जब दे, नहीं देवां कोन्या। नहीं तो देवां कोन्या। देवां कोन्या। ब्याह ली या? ब्याह ली। कै दिन की ब्याही होली? खीस तै खाली कर दी भाई। खीस तै खाली कर दी भाई। चलो इसकी तो भाई कै रुपये की बेचोगे इन्हें? ये 1,21 की ले रखी है भाई, नडाणी ते मनोज पे। दूसरे ब्यात में है भाई? दूसरे ब्यात की है भाई। चलो जी। और पूरी 20 दिन संभाल दी भाई। 20 दिन संभाल भी दी। हाँ। तो फिर सरकारी फीस के हिसाब? वाए रहेगी अजय। चलो भाई, बहुत अच्छी मान ले। नाज खाए पेट भरेगा, गू खाए ना भरया रे भाई। बहुत बढ़िया पवन, देखते रहिए, ये विचार है ना इनकी भाई, मैं भी कदर करूँ हूँ, जसबीर भी कदर कर है, इसा मारा कह दे भाई, चल बना दे भाई की। पर जिस दिन पवन नहीं होगा ना, बात बात का रह जाएगा और व्यवहार का कच्चा पड़ जाएगा। फिर एक बात बता जी। हाँ। जरूरी थोड़ी है कि हम लोगां की नजरां में भूंडे हों, हम लोगां की नजरां में अच्छे बन के घटिया होने लग जाए, वो दिन हाथ जोड़ लेंगे, न्यू कह दे हमारा बस का धंधा कोन्या रहा भाई। सही बात भाई, जायज। छोड़ देंगे, के दादा लाई है भाई। कर लेंगे अपनी, नहीं, खेती कर लेंगे, पाछे करया करदे, के बात है, दूध बेचण लाग जावांगे, किसी का गल काटना तो थोड़ी फल है। बहुत अच्छी बात है पुण्य। तो भाई लेवटी की भी बहुत बढ़िया है, आज मेरे ख्याल बहुत बढ़िया अडर की आज भैंस दिखाओगे भाई पुण्य लजवाना। वीडियो की स्टार्टिंग में न्यू बताओ, और क्या बच्चे की जान लेवेगी। देख भाई, बताण ने तो इसमें भी चाहे 25 किलो बता लिया जे भाई। ये खीस तो खाली हुए पाछे बता सका है या के काटेगी, के नहीं काटेगी। लोटी ते और बॉडी ते बेरा कोन्या लगता शरीर नहीं लगता बेरा। नहीं लगता। कोई किमे कहे जाओ भाई साहब। सही बात है भाई। 15,000 रुपया, 2.5 लाख रुपया बळद की जात लेंदा हमने खूब देखा भाई। सही बात है भाई, यही वीडियो में कह रहा पवन भाई, क्योंकि यह बात किते ना किते ओड बालक है। हाँ जी। 5 साल का बालक ज्ञान की बात बता दे जी। तू के कहे? सही बात है। जो बूढ़ा पंचायतिया में बैठा हो, घटिया बात कह के उठ जा। घटिया बात कह के उठ जा भाई साहब, 5 साल का बालक तो ज्ञान की बात लिकड़िया भाई, या कोई बात नहीं होती। बिल्कुल बात जायज है। जब मैं तो कहूँ 15,000 रुपया, 2.5 लाख रुपया बळद की जात ले ले मेरे यार। बिल्कुल भाई। ओ के भाई था, टीवी पे भी चाल्या, कोई प्रश्न पूछो, कितनी उम्र थी भाई साहब उसकी? हाँ, कोटिल्या, कोटिल्या के बता नाम था भाई उसका। कितनी उम्र थी? ते की किमे पूछो, वो बताओ था। प्रकृति का वरदान हो हर एक चीज में। पवन, जब कर्म जोर मारया करे ना, ये मान ले मैं कुछ काम धंधे के लिए भाजा भाजा हांडू, जब परमात्मा ने देना होगा ना, घरा बैठे दे देगा। देख, वो छोरा था 12-13 साल का। हाँ। 12 साल का मुश्किल था ना, उसने काना तो सुने था, ना बलसर बोल्या जा था, हाँ। शक्ल भी और ढाल की थी। और जब उसका बखत आया ना, परमात्मा की मेहर फिरी, हाँ। लोग घरा जा जाके तो उसके कूलर एसी धर आए और उसका घर बनवा दिया। बस एक का बात का हार था, ते हाल है। के हाल है? ते हाल है। ते हाल है। न्यू का हार था बस। हाँ, बस। और परमात्मा ने देख उसकी सुन ली। तो सर भाई, समय की बात हो अजय भाई, हाँ जी। मन करे थाली में तो उठ जा। थाली में तो उठ जा भाई, ऐसा चीज देखा हमने, यो काम भी कई बार हुआ। एकदम रोटी खांदे खांदे इसा फोन आ जा, अजय भाई कड़े है, सड़ ते ही आ जा। मन जाना, उधर इधर आई रहेगी ना थाली। वो दिन वो बुलेट वाली कहानी होगी। बुलेट वाली कहानी के घरा रोटी बनी इधर इतरे दो रे, न्यू कहा चल अजय रोटी खा ले, राम तेरा ही फोन आया भाई, बुलेट पकड़ ली तेरी। बताओ, थाली में तो उठ गई, मैं के कहूँ, दाना पानी कौन लग रहा क्या भाई तेरा? सही बात है, पुण्य। अरे चुगे बिना परमात्मा की जान भी नहीं देंगे। हाँ, बिल्कुल जायज बात है। तो पुण्य, इसकी के डिटेल है? ये तो हमारी भाई देख पर्सनली बातें थी, कई भाई देख अजय, झूठी बोर बढ़ाई है, मैं के सारा है ना, कोई मैं पानी आपा दे ऊपर आया रे भाई। आया करे भाई। मानदा होगा। हाँ। ये मैं इस तीनों कह दूं, या 25 किलो की है या 22 किलो की है, मैं 10 मिनट पहले भी कहूँ था, इबी भी कहूँ। फोन ना मेरी मेरी सुने, मैं नू कहूँ, खीस तक खाली होए पाछे नू बता सकूँ, अजय या के है भाई। या के है। फोन हासी करा था मेरी गेल्या, बोले, भाई, या देखिए, दूसरे ब्यात में इसका दूध रिकॉर्ड है 27 किलो 500 ग्राम में। हाँ, एचएलडीवी में। हाँ, मैं बोला, फिर पुंजड़ कान भी लिखा ले इसका कान है। बोले, एचएलडीवी में रिकॉर्ड है 27,500। मैं क्यों बकवास करे? नु कहा, भाई, इसका तो एक दूध तैयार हो लेगा, जब बता। हाँ, मैं का पुंजड़ कान लिखा ले, अकड़े रिकॉर्ड कराने की है। तो इसका भाई, जब या नु मान लो, खींच खाली होए पाछे बता देगी भाई कितना काढ़ेगी। मालक 22 किलो की कह के दे रखी है। अच्छा। मालक ने बोला, 22 किलो तो चलू भी घाट दे दे, मैं इसके रुपये देण ना आई। काफ के है भाई इसके नीचे? देखिए रे हैप्पी, तेरे भांड का भूंडा फूट्या रे, यू के है, आच्छी झूठी साची, तू ये बतावे, दूध भी झूठा ना बना करे। एक चीज और बता मन्ने कई भाई। हाँ। कई भाइयां के फोन आए, अक भाई ले हर न्यू बूझ ले है, वो हैप्पी कितना है इसके नीचे दूध है? फिर एक बात बता जी। हाँ। काम घरां किसे के बढ़ेगा ना, मिले के बोलेगा, तेरे चले गए या जे रहे है, जब भी तो कुआड़ खोलेंगे। सही बात है भाई। वो एक काम आड़े है भाई। मैं तो दिन में खरीद पे लिकड़ जाऊँ। हाँ। और यू रहो है म्हैसां में भाई। अच्छा जी। तो दूध तो इससे ना बताना पड़ेगा भाई कितना है, मैं सारी भैंस मैं थोड़ी चो के देखूं, भैंस तो यू चो है भाई। तो इसने बेरा रहे। इसने बेरा रहे भाई कितना दूध है, मैं तो इस पे पूछ के बता सकूं हूँ। मेरे पर दोष ना धरया करो भाई साहब, थोड़ा बहुत इस पे भी धर लिया करो। कटड़ा भाई इसके नीचे। फोन ना न्यू कहेगा, दिगाला पीने बक दिया रो किते। हाँ, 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 सारी हाण मेरे जी ने फूटी रहे भाई। किते का दी गलती हो जाता है। हाँ। तो पुण्य भाई, कीमत इसकी? कीमत भाई साहब, या सेवा करसोला है, हाँ। उस पे ले रखी है, 1,55,000 की ली है, 1000 खर्चा लाग रहा है, 1,56,000 की घरां उतर रही है भाई साहब। 1,58 की बेचेगा? 1,58,000 की बेचांगे, और जब खरी होगी, जब 58 की बेचांगे, खोटी होगी तो घटा के भी बेचांगे। अच्छा, खरी होगी तो 58 की? 58 की बेचांगे, जे दूध की भी कट्टू रहेगी, तले की भी घाट बाध लिकड़गी, फिर 58 की बेचां कोनी भाई। फिर घटा के सेल करेंगे। फिर तो जै का धन होगा, जै में बिकेगा, रुपये न रुपये में चलावांगे। तो देखिए भाई, आज एक स्पेशल इसलिए वीडियो बनाई है भाई, भाई ने दिखाया कि देखिए बहुत अच्छे लेवटी की है, तो इसकी वीडियो जरूर बनाई है जे भाई। मैं चलो भाई जरूर कवर करांगे। तो 1,58,000 की इसने सेल करेंगे। कदे कोई न्यू सोचे कि भाई पवन हाँ, 2.5 लाख मांग लिए, 3 लाख मांग लिए, नहीं भाई, कोशिश यह रह गया जे किसान भाइयां ने कम तै कम कीमत में यार घणे दूध की भैंस ले ल्या दूं। खुशी उस बात में है। कई लोगां का तो नू खुशी होवे है, मन्ने 15 लाख की बेच दी, 20 लाख की बेच दी, खुशी होवे है। तो भाई 1,58,000 की है यार। हाँ भाई जी। बोले दिल्ली से गाड़ी चली, हैं? और उड़े थे क्या हो गया? पुण्य की गाड़ी 1 लाख से 10 तक, 10 से चली थी, 1,10,000 से, और पुण्य की गाड़ी 1,60 पे तो पहुंच ली। धीरे धीरे 2 पे भी जागी, 2.5 पे भी और 3 पे भी। आज केले के भाव हैं? आज 60 है। मार सरीत। और 80 भी ल्या दे तो मार सरीत, इतने मार सम कमेंट है आज की तारीख में, ल्याओ भाई कोई 80 भी। कि मैं साइज का भी रोला है। अरे साइज का नहीं, तू ल्या, मान के दिखाऊं, तू ल्या। आज तारीख देख लो भाई, वीडियो देखनी है। 80 में भी केले लेंदा हो तू। एक दर्जन? हाँ, 100 रुपये दर्जन लिए मन्ने आज। बेतन भाई, वो महंगा देगा। हाँ, वो दे गया। हाँ। दो रेहड़ियां पूछी इस बात का मारे ने। के कहे है? मौके मौके की बात होवे। कोई केला बजूत बजा रहा। केला बजूत, वो ही बात है। केले 60 रुपये दर्जन भी थे, 50 भी थे। मौसम के अनुसार सारी चीज बदली जाओ है अजय भाई। यह बात मैं कहूँ, चमास्या में ये भैंसें ये 55 की है, 35 की, 30 की, 20-25 हजार हुआ मंदी हो जाएंगी। बाकी केला फिलहाल 60 से, मार भाई सरीत। सुनो मेरी बात, इब नवरात्रि आ जाएंगे जब बढ़ जाएगा। अरे ये बाल की मार, तू मेरे गेला आज आड़े बैठे बैठे। हाँ, मार ली मन्ने। मार ली, जा ल्या के दिखा दे 60। ठीक है भाई, तो कहने का मतलब मौसम के हिसाब। हाँ, मौसम ब्यात कम है भाई, थोड़ा 20-25 हजार भैंस महंगी है। और कई लोग आगे तो इब्बी भी फोन नू आवे है जे तू पुण्य 20 किलो की भैंस एक 35 में, 40 में क्यां ते बेचण लाग रहा है? अच्छा। आधे का तो नू भी दर्द है भाई। अच्छा जी। बोले, ये 10 मिनट पहले भी आया। और नू बोले, "भाई साहब, आप कितना टोक लिया हो?" मां भाई, जोगी ने जोग मांगनी हो है, भिक्षा किसी है लो, वो ही लेके चलेगा। तो पुण्य थ्या जाए, थ्या जाए भाई साहब, कोई दिक्कत नहीं, परमात्मा की दात है। अपने नू कोशिश है जे भाई, सब ते मंदी ते मंदी भैंस बेचूं। लोगां का तो मन में नू रहा, अरे मेरी 20 लाख की बिक जा, मेरा नाम हो जा, मेरी 30 लाख की बिक जा, मेरा नाम हो जा। मैं नू सोचूं, मैं 95,000 की 20 किलो की, मेरा नाम हो जा। बहुत अच्छी बात है भाई, सही कहा पोन्ना भाई, किते तक हम न्यू रिकॉर्ड बना रहे भाई, वो 4 लाख की झोटी बेच रहे। हाँ, 4 लाख की बिक रही है। पोन्ना न्यू का मेरा न्यू रिकॉर्ड बनायो, 95,000 की। 20 किलो की बेच रहे हैं। बहुत बढ़िया भाई पुण्य, अच्छे विचार हैं भाई के। अक भाई, हमने तो कम कीमत की बेचनी है। कम कीमत की बेचनी है भाई साहब। अजय, आपणी इस बात पर पहले भी बात चाली, आज भी चाली। आपां कित ते ल्यावां? किसान के घर ते ल्यावां। किसान के घर। और आपां देवां किस ती? हाँ। सही बात है। किसान ती। किसान ती। फिर यार, अपना जो अपना में हुनर है, सिर्फ उसके 2000, 3000 ले लो, कोई बात नहीं यार, कर्तव्य है, ये तो रोजी रोटी है, आटे में नमक खा लो, चलता रहेगा यार। चलता रहेगा भाई। चलो देखिए भाई, पवन भाई वाली बात है, बोले भाई देख, डेयरी भी किराए पे है, और भाई ये भाई हैप्पी भाई दिखाइए रे, और आना के जसवीर मलिक बोला पू पू, चल रहे टिब्बल है। क्यूकर बोल रहा है? वो समरसी बगावे है। नाजुक कर बताओ था के? पू पू। पछाड़ी की ओर मारे, म्हैस उतरी है। दिखा भाई एक बार। देखिए भाई, पुण्य वाली बात है, बोल रहा है पू पू। ट्यूबवेल है, चल लेंगे भाई। चाल भाई समरसी। समरसीबल। ले भाई, बटन दाब्या अर समरसी।